आजकल के बच्चे पढ़ाई पर ध्यान न दे करके खेल कूद पर ज़्यादा ध्यान देते हैं, टीवी और मोबाइल में लगे रहते हैं। एक बाप अपने बेटा को बुला करके किस तरह से समझाता है, चार पंक्ति में निवेदन करते हैं, गौर फरमाएं। पहले बेटा मन लगा के, पहले बेटा मन लगा के न कहिए पढ़े लेना, पहले बेटा मन लगा के न कहिए पढ़े लेना, और बाप हरामी बड़ी हमर हाल पहले से समझै लेना, पहले बेटा मन लगा के न कहिए पढ़े लेना। 20 तक उम्र पढ़ाई के हो, 20 तक चढ़ल जवानी भी, 20 तक उम्र पढ़ाई के हो, 20 तक चढ़ल जवानी भी, और दोनों आके लगल सवारी लोकल और राजधानी भी। सोच समझ के चढ़ जो बेटा, सोच समझ के चढ़ जो बेटा, चढ़ के फिर पछतइहे ना, पहले बेटा मन लगा के न कहिए पढ़े लेना। बड़का बड़की मुँह फुला के अलगे हो बेला अड़ल हौ, बड़का बड़की मुँह फुला के अलगे हो बेला अड़ल हौ, मंझला मंझली तो कहने से नहरे में जाके पड़ल हौ। तोरे पर अब आस लगल हौ, तोरे पर अब आस लगल हौ, कुपुत्र तुहू बन जइहे ना, पहले बेटा मन लगा के ना कहिए पढ़े लेना। पहली के ऊ बड़का बेटवा, पहली के ऊ बड़का बेटवा मैये के लतियावा हौ, पढ़ली के ऊ बड़का बेटवा मैया के लतियावा हौ, आज तक हमरा पैर न छुलकौ मेहरी के तेल लगावा हौ। पढ़ली के ऊ बड़का बेटवा मैये के लतियाबित हौ, आज तक हमरा पैर न छुलकौ मेहरी के तेल लगावा हौ। तुहू हवा अचरा के खाके, तुहू हवा अचरा के खाके होश में जोश गवैहे ना, पहले बेटा मन लगा के न कहिए पढ़े लेना। सूखल रोटी हम खाई थी तोरा दूध पिलैले ही, सूखल रोटी हम खाई थी तोरा दूध पिलैले ही, पाड़े मार के धोतिया में भी पेवन देख लगैले ही। कितना दुख से हम पढ़ैली, कितना दुख से हम पढ़ैली, बतिया कभी भूलैहे ना, पहले बेटा मन लगा के न कहिए पढ़े लेना, बाप हरामी बड़ी हमर हाल पहले से समझ लेना। बड़का के पढ़ावे लागी बेच दिलिए उहे टड़िया के, बड़का के पढ़ावे खातिर बेच दिलिए उहे टड़िया के, तोरा पढ़ावे लागी बेटा बेचे पड़ी थौ खड़िया के। बड़का बेटवा नियन तुहू मारिए और गरिए ना, पहले बेटा मन लगा के न कहिए पढ़े लेना, बाप हरामी बड़ी हमर हाल पहले से समझ लेना। फैशन के ई नए दौर में कहीं तुहू बह जइहे ना, फैशन के ई नए दौर में कहीं तुहू बह जइहे ना, अपन तू औकात में रहिए लड़की से बतियइहे ना। जीवन भर फिर तू पछतै में, जीवन भर फिर तू पछतै में न कहिए समझ लेना, पहले बेटा मन लगा के न कहलें पढ़े लेना, बाप हरामी बड़ी हमर हाल पहले से समझ लेना। 8 घंटा से काम न चलतौ पढ़बे टायब 16 घंटा, 8 घंटा से काम न चलतौ पढ़बे टायब 16 घंटा, तब नौकरी के आस लगइहे न तो पिटित रह जय में डंटा। बड़ी रेस में सब भागी थौ, बड़ी रेस में सब भागी थौ, लक्ष्य से भटक तू जइहे ना, पहले बेटा मन लगा के न कहिए पढ़े लेना, बाप हरामी बड़ी हमर हाल पहले से समझ लेना। अगर एक कविता पसंद पड़ा तो वीडियो को लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें। धन्यवाद। It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.